भियाओ, हमारे चॅनलेन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करो। जय सेवालाल। राम राम दगड्या। अरे। राम राम, बेलाटी मारो गाम। अरे पण हालू का खारो छी कोलाटी? अरे पड जाईस नी। बुत्तेर नाही समोर आरो छी नी तू तो। कोलाटी खाऊ मत, काई सुरांग मारू काई माई? ई माणस काई काईच रे। अचानकच तम बोल रे छो राम राम करतानी। माणस को माणस, म भूत वाटरो छु तोन। काई ले हिंडरो छी खटारा सायकल। लगाड पर वडी। चल। दगड्या, कतरा दाडे गे भडा, भळो कोणती काई नी। कच्ची दगड्या आजकाल दिकारो कोनी भडा। तो दिसारो को काई आवडो बोलो मन किया तो। अरे तू तो दिकारो छी भा, पण ठीक छ, ठीक छ, तार वात खर। चाल, घंदाडेम भळेचा आपण, तसे बोला बेसन। आजो। जाय। बेजा, बेजा, चलो। ठीक दिकारी जागा। दाडेम भळेचा। बस, बेसा तम। बेसा, ये बागला हांगमेलो जे सिंहासने पर बेस्या। पवन गयो, अरे, गोरमाटीचा। राजा जा आपण आजे राज। हा। येन कदेक भा, दगड्या। हा। पण दगड्या, अत्रा दाडेरो तू गेतो कत? भळरो कोनी, दिसारो कोनी। म भार गामेन गेतो। भार गामेन? अरे पण कुणसे गामेन गेतो तू? म अमेरिकान गेतो। अबो, अमेरिका? हा। एकलो? एकलोच गेतो। अरे पट्ट्या, खरंच अमेरिकान जाणाची तू। मन वाटतच खात्री येती तू अमेरिकान एक दाड जायच वाळो। म काई माणस छे का अमेरिकान जायन? हाव, अमेरिकान गेतो, पण तू कशेन गेतो? तोन मालम छे काई कोडसल्या? अमेरिकान मारो व्हाईट हाऊस छे, 10 फुटेरो। आबो, बो, बो, बो। दगड्या, तू रेवाळो आत बेलाटी माई। आणि वो अमेरिका माई व्हाईट हाऊस बांधतानी 10 फुटेरो व्हाईट हाऊस केरो छी। काय कराळो छी वत? ए भिया, तू बारक्यार नाही का वाते कररो छी? वो अमेरिकार जी व्हाईट हाऊस छे नी, वो मार सायकले पर बसारन आत बेलाटी माई लावाळो छु। मार घरेर कोपा ना वो बसारे वाळो छु। ई घणो 5-5 किलेरी वाते कररो छ, येन एकच वणा 10 किलेरी वात मारू। हा। बर जाय छोड दगड्या। म तारे सारू अब्बज हेलिकॉप्टर शंकरनगर तांडे माई पत्रार ऊपर उतारन आयो। खासन आयो तू वती तोन भळे सारू। पत्रार ऊपर? अन पछ सुदो वाळे माईती हेट सरळ टर केन वतार नाको। धासतो, धासतो, धासतो आयो तू तारकन। आ बा दगड्यान भळणू, घंडाड़े गे। तार एकी व्हिडिओ छी, काई नी, फेमस एमनो छी। भार देशेन येतो मन तो घणो हरदाय भात। जान भळन जाणू के। आज तू भळगो। समाधान छ आपणे। चिंताम पडवो काई? चिंताम तो कोनी पडो म, पण पत्रा पर हेलिकॉप्टर पत्रा पर डर को उतर गई कच, आणि डर को डिंगरे कच। पच? मन हीच कळे कोनी की डर को किम उतर गई। जाय छोड, जाय छोड। जाय छोड। पच किम काई हालचाल तमारो? हालचाल घणो आचो। म जपानेम रू छु। काई? जपाने माई रुचू, जपाने ती हेलिकॉप्टर लेलेन आयचू म तांडे। तू जपाने म काम तो काई करीची? जपाने म दगड्या रेल्वे टायर बनायेर कंपनीम छू म। रेल्वे टायर बडी लट कंपनी, सेर मेन कंपनी माई म सेर हातेर काम करू। हात पकडेनी आपण कोई वात। अतरा मोटो छू म। टायरे खूप बनच। काय हालचाल वच, से देखरेख। चालू करत मग हे मत हेटच काम दे। आपण नाद करीनी पहिले दगड्या। आपण वातच नाळीस। वत्ते ती हेलिकॉप्टर लेलेन आयचू। मन वाटतच तू टायरेरच दुकानेम छी। विचारोची काय? पण तू काय व्हाईट हाऊस लेन अमेरिकान जायेन तार एवढी ताकद छ काय? बस अबे। हा, हा, हा। हा? काय हे? मालकेरो फोन आयो। हा, आरोच, आरोच। हेलो, बोलो साहेब। हो? आमलो छू, आवळो छू, आवळो छू। आते ती जल्दी निकळू छू, 1 मिनिटा माई पुचू छू। गप बेस, काय पण लबाडी सबाडी बोल मत। बडी बडी बात अन ढुंगण में घालती लाता। काय बोल रो छी दगड्या? ठीक छ, ठीक छ, दोई बराबर येगी, ल, ल। बरोबर छ, पण जाया काई? कत्ता? कट्टाळो आरो जसे। चलो जामा बस। ठीक छ, चाल बस। चल। दगड्या, कटाळो घणो आरो, तंबाखू दर। तारी पोर साला, मग तंबाखू बिंबाखू खान छू काई? बळदगाडी पर बरे तंबाखू खान पच्चाक पच्चाक थुकतो हिंडतो तो नी। ना सवय येती। काई सवय, डुबा मारेन जाते ते, कतरा तंबाखू गुटखा खाते ते रे। जना खाते ते आपण। अब काय गो? अमेरिका ते जना जाना छू से थोडा गो छू। मन वाटरो तो, अब मन तो खातरी वेगी। भिकार चोट। आजो। मामा, घणो कटाळो आवगो। दगड्या। I bye, इज्जत, काय इज्जत। सोलापूर मंगळवार हाटेरी भजिया। ए सोलापूर मंगळवार हाटेरी भजिया। अरे छोड। पण तंबाखू दा का नाही देनी सर? चार माणसं माई काही इज्जत घालव केरुच के तू? ए, रेत, रेत। कोई दीटे कोती जाय। तंबाखू दा, तंबाखू दा, दपट को। तंबाखू छे करतानी कतरा आखू मैं? आणि खिसे माई। तारकन छे, तारकन छ काई देख रहा है। आणि फसारो छी। चला, चला। काय केर छ? इला। काय बोलेर छ तू दगड्या? हा। दाढ रे कोणती आजकाल? पहिला रे दाढ छेनी अबे। दाढ छी। काय केरो? काय करेरो, काय करेर छी? काय समजेन तयार छे? शे फुफुटा आंगी में वड जावतो नी। थारो भी कोणती फुफुटा लेनीस काय करेस तोन लेन? लबाडी सबाडी।